ये हमार जख्मी जितेंद्र भैया हैं। जख्मी भैया के लिखल गीत रउरा सब सुनले हो खब कि ना हम बता दे तनी। ताली बजा जब सभे भैया के नाम पर कि तोहरा मोहब्बत में अच्छा नौजवान खाती यहाँ के लिखी लनू तो ताली बजा के भैया के आशीर्वाद दी। बाप रे बाप डाहत ऐसा ये तो मैं गोपी लोग हवे आई मगर गजीब महकत ऐसा। जख्मी भैया के हम स्वागत करो। भैया के लिखल गीत जितना लिखनी आज ले पुराने ना भई ना हमारे बहुत लोग शिकायत करे कि गोलू राजा स्टेज पर खूब गावेले एल्बम ना गावेले। बाकी जख्मी भैया से हमार पारिवारिक संबंध बनल तो यहाँ के जितना गीत लिखनी मैं गाना हिट भइली सब यहाँ के लिखल रहे आज से 10 साल हो गए कि चुप हो खधारो जानी लोरावा जय यही गाना पर गोली चल रहे मनीषा। अरे छोड़ी दो चरवा भैया के स्वागत करो तनी ताली ना बजानी हम मन से बजा के आशीर्वाद दी भैया के यही तरह लिखल। हेलो बढ़ा दो तो अभी हम प्रधान जी के आदेश बा के गौर कृष्ण भजन गावे के बाद हेलो तो कृष्ण भजन होई प्रेम के बाद हेलो आर्यन सिंह टिंकू जी वार्ड नंबर 15 के जिला पंचायत पद के प्रत्याशी बनी हार्दिक अभिनंदन शुभकामना। हेलो तब एगो सोहर हो जाए ना। आज लड़का लड़की में प्रेम होता तो हमनी अस लड़का भी बड़ी सुंदर सुंदर बात कहता रह कैसे जैसे गोलू राजा कहले बड़े प्रेम के बारे में कि दिल जे बनावल उपगले नु होई वाह प्यार जे बनावल उ होई कसाई। लेकिन एक समय राधिका जी भी अपना कन्हैया से प्रेम करत रहली वन में विहार करे बैठल बड़ी मन मार के बैठल बड़ी बाबू तनी हेने आ जा हमार भतीजा होनी देखी हम श्रोते के बल पर उड़त रहिला रौरा सब समन एक लाइन और बा मंच पर कि अब तनिक लागी अरे बाद में बुझाई घोटलो घोटाई ना ए रनिया मिठाई। लेकिन राधिका जी उदास होकर बैठल बड़ी अपना वही कृष्ण कन्हैया के फेरा में उधो बाबा जाके पूछलन कि कहे राधिका काहे इतना मन मरले बाड़ू तहरा दिल में दर्द होखे तो कह कोना मेडिकल पर मिली बलिया जिला के छोड़ दो पूरा उत्तर प्रदेश छान मारवा दे तू बाकी हंसत रह। बाकी वही जे राधिका जवाब देले बाड़ी कौन गीत से रौरा के तो कहीं देखले बानी हम कोनो प्रोग्राम नाम भूला तनी खाली सही हमनियो के चिन्ह नॉलेज गिरी बाबा टावर हाउस से बहुत बहुत आशीर्वाद है मनियर बलिया खेजूरी रोड से उहे राधिका जी जवाब दे तारी के उधो बाबा अरे बेदरदा बेदरदा अरे दर्द दे लेबा उहे दी दवाई हो दर्द दे लेबा उहे दी दवाई हो बेदरदा दर्द दे लेबा उहे दी दवाई हो बेदरदा दर्द दे लेबा उहे दी दवाई हो बेदरदा दर्द दे लेबा प्रधान जी की ओर से
एगो दूगो ना ना जी बहुत बात कहले बाड़ी लय में मन करे गरदन में अरे मन करे गरदन में फसरी लगाई अपना साथ बाटे शाम के जुदाई मन करे मधुरी लगाई अपना हाथ बाटे सबके बेदरदा बहुत देलेबा उहे दूधी दवाई बेदरदा दर्द देले उहे दूधी दवाई हो ये हमार केहू बालू माफिया होला केहू और माफिया होला ई दवाई माफिया होला हमार सुमन तिवारी भैया के बहुत बहुत सामान मिलल आशीर्वाद मिलल और जरूरत पड़ी तो कहो हम अपना के ना कहो हम जीवन में बड़ी कष्ट सहले बानी कोनो मित्र बंधु अगर फंसी है तो दवाई खाती कहो हां परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा परल जब प्रेम में बाधा उधो जी से कहे राधा क्या कहे कितन के अनुभैल दुश्मन कितन के अनुभैल दुश्मन महुरवे मलाई हो कितन के अनुभैल दुश्मन कितन के अनुभैल दुश्मन महुरवे मलाई हो ये देखिए हमारा आन बान शान गुरु तुल्य स्वामीनाथ चाचा के सुपुत्र जेकर फैन हमार पूरा गांव पूरा जिला हो पूरा बिहार उत्तर प्रदेश वह के सुपुत्र हैं हमार वेद भैया चाचा भी हमारा से खिसियलन अब वेद भैया भी खिसियलन अतने जाने के बाद कि गोलू अगर मजबूरी में बाड़े तबे ना पहुंची है न तो ऐसा कोनो जगह नहीं के जहां हम पहुंचल नहीं वेद भैया के धन्यवाद स्वागत करो कितन के अनुभैल दुश्मन महुरवे बाबलाई हो प्रभुवान बसो वृंदावन में मेरी उम्र बीत गई गोकुल में प्रभुवान उद्धव बाबा ना कहले कि खिसिया नहीं है मनन बाबा के मित्र दिनेश भैया हमार बड़ उद्धव बाबा कहलन कि कन्हैया ना मिली है तो दोसर दुआर देख लो बाकी कहत हरी ना उद्धव बाबा जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कह जीवन भर दुख जीवन भर दुख हम सह केहू से कुछ ना कह जीवन भर दुख
जोगिनिया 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 हम बन जाई विकास सिंह पिक्कू जी मनियर इलेक्ट्रॉनिक के माध्यम से कि जोगिनिया अरे हम बनी जाई यही में बा भलाई लय बजाओ छोटा गंगा किनारे हमरो गाँव गंगा घुमले हो गंगा किनारे हमरो गाँव गंगा घुमले इलाय गोले बड़े पवन सिंह जी कि कच्च कच्च मारत बड़ुआ ए पियर फराक वाली इलाय उनकर थोड़े ना ई कहती बाबा गाँव धुरान का गाँव कि नदिया किनारे हमरो गाँव कन्हा घुमले हो नदिया किनारे हमरो गाँव एक कन्हा घुमले हो अरे ललिता कुमारी हमरो कन्हा घुमले नदिया किनारे हमरो राकेश महाजन जी हेलो तन ढोलक टाकी बढ़ावा परिवार वारी से राकेश महाजन जी आशीर्वाद दिले बानी ये हमारे मिठू बाबा गीत और सुनाई हम अभी 1 बजे में टाइम दिया ट्रेन धरा जाए साउंड ऑपरेटर वीर हयौरी अरे प्रेम के पथरी जीवन भर होई ठठरी वीर हयौरी प्रेम के पथरी जीवन भर होई ठठरी परम प्रिय भाई राघवेंद्र प्रताप सिंह उर्फ हमारे नाम गोलू भैया की ओर से आशीर्वाद आ गई भैया के प्रणाम बा जल्दी भेंट हो ढेर दिन खाना खइले भैया संगे कई तरी बिन मरो भिखुरी नहीं और हमरा जाई जिया आनंद आइल है भैया